उजर शर्ट, उजर जूता और करिया जीन्स लइके सन में अच्छा लागेला। लइकी लोग कितनो महंगा लहंगा पहन ले लोग, सूट पहन ले लोग, कितनो महंगा साड़ी पहन ले लोग। जब तक मेकअप ना थोपबू लोग बबनी लोग, तब तक चुड़ैले लगबू लोग। लेके थार घूमे यार चौहान मरदा। पहिलका बात की आज तक कोनो ऐसा माई के बेटी पैदा नहीं की भइल जौन नेचुरल होखस। आज तक कोनो ऐसा लड़की नहीं की जिन लिपस्टिक ना लगावस, फेयर लवली ना लगावस। असल में तो लड़की सन गोबर ब्यूटी होली सन, काहे कि बिना थोबरा पे मेकअप पोतले कबो ओकनी के खूबसूरती नहीं देखल जा सकत, चुरैले लगी हन ओकनी। लेकिन लड़का सन असल में नेचुरल ब्यूटी होलन सन। ओकनी के पानियों से मुंह धो लिहन सन, आ बाल झाड़ लिहन सन, उजर शर्ट, करिया जीन्स, करिया जूता पहन लिहन सन, तो हीरो लागेलन सन। तो लड़की लोग चाह के भी लड़का के बराबरी नहीं को कर सकत लोग, तो भूल जाइए लोग, कबो बराबरी करे के बारे में सोचिए लोग भी मत। भाई इस सबसे मने बड़ा एगो बात बा, इस सच्चाई बा कि कोनो भी लड़का कहीं जाला पार्टी फंक्शन में, बस नॉर्मली कतनो दूर गए होई, बस पार्टी में जाए से 10 मिनट पहले उ नहाई, कपड़ा पहनी, सेंट उंट मार के चल जाई, कोनो का भी मेकअप नहीं थी नहीं के। लेकिन लड़की खातिर पर्सनल गैरेज बनावल बा, जना गैरेज के नाम है ब्यूटी पार्लर। सही बात मतलब? हाँ, गैरेज में कभी रुआ गइल बनी कि ना? अभी तक तो नहीं की गइल। जाए के तो सपना होई ना, हमार कोनो सपना ना। हम तो सोचे नहीं हमार शादी होई तो हम बिना मेकअप के जेंगा बानी होही बस। हमारा सुंदर तो ऐसा हूं बानी तो मेकअप कला के जरूरत नहीं के। लेकिन लोग सुंदर रह के भी मेकअप काहे करेला? और लोग सोचेला कि हम सुंदर बनी और सुंदर हो जाई। विश्व सुंदरी। हाँ, कितनो देखी भगवान जौन सूरत देले बारन, कितनो क्रीम ऊपर थोप लियाई नु तो सूरत सूरते रही। 4 साल खातिर 10 साल खातिर लोग गोर हो सकता, लेकिन फिर जौन ओरिजिनल बावे भगवान के देहल रंग उ फिर वापस आइए जाला। तो का फायदा उतना पैसा लगैला के, क्रीम लगैला के, पोतला के? हाँ, तेरा और तो पैसा बहुत बचत हुई ना। हम फेयर लवली लगाए नहीं और कुछ ना लगाए नहीं। माने जौन गैरेज वाला पैसा होता तो बचत हुई। हाँ, वो तो बचत हुई। उ पैसा बचा के रुआ का करेनी? वो पैसा बचा के हम खानी, हम पेटू हैं हमरा से। पेटू है हम अच्छा ई रुआ बताओ तनी कि जितना भी रुआ बात तनी सब सच्चाई का है बताओ तनी, लड़की लोग से लेके आपन तक ले, ऐसे कि हम पेटू हैं माने हम ज्यादा खानी चीज के लोग कहेला बिहार में कि हम पेटू हैं। ये तरीके से माने जौन भी चीज सच्चाई बा, ई रुआ सच्चाई जब बतायो तो लड़की लोग के काट के तरह गड़ेला। बात तो सही बा, लेकिन सच सच होला, सच के कबो बदलल नहीं जा सकत। चाहे दीदी लोग के बुरा लागो चाहे अच्छा लागो, हम करब, ऐसे ही करब। दीदी लोग के साथ साथ चाची लोग के भी बुरा लागत हुई। हाँ, चाची लोग एगो आंटी कमेंट करले रही, सुधर जो रे बबुनी सुधर जो। तो हम रिप्लाई ना कही, हम कहीं कोनो बात ना। क्या लगता कि उस हो सकता कि आंटी ज्यादा मेकअप के शौकीन होखियन? अब आंटी के प्रोफाइल खोल के देखी तो आंटी वीडियो बनैले रही घूंघट लटका लटका के, तो हम कहीं दादी, आंटी ना लिखी, हम कहीं दादी रील बनाना बंद कर दीजिए, आपका उम्र नहीं है रील बनाने का। हमको गुस्सा आया तो हम लिख दिए, लेकिन सॉरी, नहीं लिखना चाहिए था, ऐसा नहीं लिखना चाहिए था। हाँ। गलती करके सॉरी भी बोल रहा है। हाँ, काहे कि हम गलती करे नहीं तो हम अगर सॉरी ना बोलब तो हमरा पछतावे रहेला कि हम फलाना के संगे गलती कर दिले बानी। अच्छा एगो दूगो और डायलॉग हो जाओ, कैसे वो डायलॉग बहुत अच्छा लगेला, जे भी देखेला लड़का का खास करके बड़ा पसंद आवेला, कैसे कि रोज सच्चाई बोले नहीं। कुछ लोग बा जे कि लड़का लड़की सबके रोस्ट करेला, लेकिन रोज सच्चाई बताता। एगो दूगो और आप जौन रील बनावे नहीं, एगो दूगो रील हो जाओ। उजर शर्ट, उजर जूता और करिया जीन्स लइके सन में अच्छा लागेला। लड़की लोग कितनो महंगा लहंगा पहन ले लोग, सूट पहन ले लोग, कितनो महंगा साड़ी पहन ले लोग। जब तक मेकअप ना थोपबू लोग बबनी लोग, तब तक चुड़ैले लगबू लोग। तो समझ जाए लोगिन, हम तो कहें कि गैरेज के बंद कर दे के चाहिए। अगर गैरेज बंद ना होई तो शायद लड़की चुड़ैल हो जाई लो। जे जितना सुंदर रहेला नु सोचेला हम और सुंदर हो जाई। अगर दूसरा के ओके सुंदर देख ली हंसन लड़की सन कि हमरा ले ज्यादा सुंदर बिया, बाप रे, पहले तो मुंह में खाली पोतत रही, सब हाथ में गोर में सगरो क्रीम पोत पोत के ओकनी के लागत एकदम दूध खानी उज्जर हो जाई। माने दूध खानी उज्जर हो जाए तो भले हमार चेहरा पर कैसनो हो को, बाकी हम सुंदर लागे। भले उ भबको लोग चुड़ैल खानी, लेकिन सुंदर लागे। अच्छा आईडी का नाम? हमारा आईडी के हेमा चौहान 333 और हमारे एगो फेसबुक आईडी बा ओकर पिंकी चौहान। पिंकी चौहान। यूट्यूब पर बाकी ना चैनल? यूट्यूब पे एगो दूगो चैनल बा, एगो पे गाना गावे नी और एगो पे रील बनावे नी। गाना गावे नी? हाँ। क्यों गाना गावे नी? तने गाना गाई? मेरा बहुत गाना निकला हुआ है। रंगदार हम जनुआ में दम बावे हो, लगे हीरो लेखा के हुसे ना कम बावे हो। साथ में रहेला खाला पान जरदा, लेके थार
घूमे यार चौहान मरदा। वाह वाह, चौहान मर्दा काहे थार लेके घूम रहा है? काहे कि ई गाना जो लिखे थे ना भैया, जौन भैया लिखले रहलन उ चौहाने पर लिखले रहलन, तो कहलन कि हम चौहान पर लिखले बानी आ तू चौहान हो तो गा दे, तो हम गा देनी। ऐसे जातिवाद हम मिल ना मिल के जातिवाद भइल। हम कैसे कि राइटर चौहान हो सकता कि म्यूजिक डायरेक्टर ना। चौहान, सिंगर चौहान, तो माने चौहाने जी काहे थार लेके घूमत जौन रहन? जौन राइटर रहलन ना उ यादव रहलन आ उ चौहान पर लिखले रहलन, यादव पे लिखले रहलन, लेकिन मतलब हमर नाम लास्ट में बा ना, तो उ कहलन कौन सा कास्ट हो, तो हम बोल देनी चौहान, तो उ चौहान जोड़ देलन। यादव जी चौहान जोड़ देलन, हाँ तो ये से यादव जी कहतन कि चौहान मर्दा थार लेके घूमत है। हाँ, हम भगवान जातिवाद मर्दा ना ना, करेनी। भगवान मर्दा ना। सब मर्दा घूमत तारन से, भगवान मर्दा, हिरान मर्दा, चौहान मर्दा, हाँ। सब मर्दा घूमेलन से थार। तो माने रउरा त खाली कहतन कि चौहाने मर्दा थार लेके घूमत है। हिरानो मर्दा कहले बानी एगो में, ओसे कुछ ना होला, जातिवाद हम ना करेनी। अच्छा, कितना दिन से वो रील बनाओ तनी? रील तो बनावत तनी 2022 से। 2022 से 2 साल के बाद सफलता मिलल है हेमा चौहान के। कितना खुशी भइल जब सबसे पहले जौन राउर रील वायरल भइल, कितना खुशी भइल? खुशी तो बहुत भइल, लेकिन डर भी बहुत लागत रहे, काहे कि एगो वीडियो हमार वायरल भइल, तो गाँव में के एक जना आके हमरा पापा से बोल देलन कि तोर बेटी वीडियो बनावती है रे, बड़ा वायरल होती है। तो वो दिन रात भर हम चैन से सुतल ना रहनी, हमार धक धक करेज करो कि पापा मम्मी के पीटियो ना, मम्मी हमरा के बोलियन। लेकिन ऐसा कुछ ना भइल। माने घर के लोग अब केंगत या सपोर्ट करता, पहले तो सपोर्ट ना करते रहे, अब सपोर्ट करता कि ना? सपोर्ट घर में हमार भाई बहन के फूल मिलेला, एगो हमार बड़ भाई बा ओकरा के छोड़ के, बाकी हमार बहन बारी सन, हमार भाई एगो छोट भाई बा, उ पूरा सपोर्ट देला, मम्मी भी सपोर्ट करेली, दादाजी भी हमार सपोर्ट करेनी, बस एगो पापा से डर लागेला। आखिरी इच्छा का बा? आखिरी इच्छा कुछ ना बा, आखिरी इच्छा ई बा बस कि हमार फैमिली खुश रहो बस। कैसे कि सीढ़ी पर कटघरा पर चढ़ावे से पहले आखिरी इच्छा पूछ लियाला, तो आखिरी इच्छा का बा? बस हमार आखिरी इच्छा बा कि हमार फैमिली हमेशा खुश रहो, बस मुस्कुराते रहो बस। अगर पवन खेसारी की तरफ से अगर ऑफर आई हीरोइन बने तो हीरोइन बने कि ना? पवन खेसारी के संग के नहीं के चाहत काम करे के, लेकिन हमरा ना आई, हम जानता नहीं। अगर आई तो आई तो काहे ना, चांस जरूर। चांस जरूर होई। देखिए ई हई हेमा चौहान, यहाँ के रील बनावेनी और लड़की सन के लगातार ज़्यादातर देखत नहीं तो यहाँ के रिलाई करेनी। एगो लड़की हो के लड़की के रिलाई कल कहाँ तक सही बा, ये लोग कमेंट करें। हेमा चौहान हमेशा वीडियो में रिलाई करता रही और यहाँ के देखिए हमेशा चेहरा पे मुस्कान रहता। यहाँ जहाँ भी जानी लोग, यहाँ के लड़की लोग खास करके यहाँ के विरोध करेला, लेकिन सच्चाई यह बा कि यहाँ के लड़की में जौन भी गुण बा, जौन पूजा करे से, शादी में, स्टेज पे, जहाँ भी जौन भी लड़की लोग करेला बखान, वो चीज़ के सच्चाई होता है, शायद लड़की लोग के बुरा लगता। बाकी रोवा लोग के लगता, कमेंट बॉक्स में कमेंट करें। हेमा चौहान के वीडियो को ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करी, शेयर करी और यहाँ के आईडी के जरूर फॉलो करें। जय हिंद।